ठीक सै ना? हाँ, ठीक करवाया है बेटी ये तो। ये सुथरे लागैं पहले तै। ए माँ, कोई जिद करे थी फलाणे की बहू नू सिंगर की रहे, थम ना रहती, आ तो ज्यादा करा लिए। ठीक सै बेटी, बहुआं नै तो इस तरह ही रहणा चाहिए। ठीक सै माँ। अच्छा बेटी, मैं चाह बणवा दूँ सूं तेरे खातर। हार गई होगी उड़ै बैठी बैठी कुर्सी पे। चाह तो उनने भी प्या दी थी, पर न्यू है सिर सा दुखै है। पर तू तकलीफ क्यों करे, मैं आप बना लूंगी चाह तो। उसने कह दूंगी छोटनी नै, वा के करे सै? ए माँ, रहण दे तू उसने तो, कद तू कहेगी, कद वा बना के ल्यावेगी, मैं तो आप बना के पी लूंगी। उसका के हाड पाट रहा सै बेटी? कौन सा उसका गोदी आंगली सै? अर तू तो भी किसे सूल सै, टाल कर दे, आप बना देगी। माँ, रहण दे, मैं आपे बना लूंगी। अर तू सारी हाण नै उसने कोसे ना जाया कर। ए तन्नै ना बेरा, तू बैठी रह आराम तै, मैं बुलाऊं सूं उसने। प्रिया, ए प्रिया, सुण ना। हाँ माँ। दो कप चाह बना दे। माँ, लत्ते धोऊं थी। दो कप चाह बना दे, पाछे धो लिए लत्ते नै तो। माँ, मैं पहले तो काम कै लाग रही हूँ, बेबे नै कह दो ना, ये बना लेंगे। इस हाल में इस पे काम करवाऊंगी के? तन्नै बेरा सै, बालक सै पेट में। फिर क्या हो गया माँ, बाजार भी तो जाके आए हैं, और चाय के कप बनाने में कौन सा जोर वाला काम है? घणी जबान काटण की जरूरत ना सै, अर आगे नै होकै चाह बना ले। ठीक सै माँ। ठीक सै माँ, खड़ी हो जाएगी, चोथ समूह ना कर कने। माँ, मन्नै लागै तू इसनै सारी हाण कही जा है, जै ते खीझ जा है कदे कदे, अक मन्नै सारी हाण सुणाए जा है। अर मैं बना लेती चाह का कप, के बात थी? तेरी हड्डी निचली कोना डटे, बैठी रह नै, कर लेगी आप, इसका हाड पाट रहा है। तो बैठी भी कितनी की देर रहूं, मैं तो बाजार में भी हांड आई, अर इब न्यू कस घर नै आके बैठ जा। कोई बात ना, चाह की घूंट पी ले अर फिर आराम कर लिए। ठीक सै, मैं रजत नै संभालूं, वो के करे है। हाँ, संभाल ले उसनै, के करे है वो। बालक सै, अर बादल बूद करे कदे। हरे राम, हरे राम, राधे श्याम। ले भाई, आनंद हो गई सत्संग सुन के। आ गई माँ? हाँ, मैं तो आ गई। तेरे ती आंगन के बाहर ना किसने कही थी बैठण की? थोड़ी बहुत शर्म कर लिया कर, इतनी बड़ी दादी होगी के? ए माँ, मैं तो न्यू बैठ गई थी, आजा बैठ जा। ये बैठ गई थी, वो डाल लिया करे, कोई बड़ा छोटा आवे। कोई बात ना माँ, गलती होगी, मैं तो नीचे बैठ जाऊंगी। नीचे बैठण की कोनी कहंदी, बैठ तो ऊपर जा। बेटी, घणी परमात्मा ना बने, भगवान तै बढ़कै किम्मा भी कोनी। आगी समझ में? किसे की सो छोटी हो जा अर किसे की बड्डी हो जा, अर बालक किसके भी होंगे। आगी ध्यान में तेरे? अर तू के बार बार में लखण लखण करया करे, सारा काम तो नौकरानी की ढाल करण लाग रही है। सब किमे देखूं सूं, अर तेरे लखण बताऊंगी ना, तो तेरे चुरड़की उठेगी। तू दादी बणी आला चाह की चुस्की लगाण लाग रही, तन्नै आई नै मेरे ती तो चाह का कप ना दिया। हाय माँ, तन्नै इस माड़ी सी बात खातर उलाहणा दे दिया, अर मैं तो हाथ में ले बैठी सूं, पी भी ना सै। मेरा दिमाग तो उतर गई, तन्नै इन्हीं बातां में लगा ली। ले मैं तई बना के ल्या दूंगी चाह। बेटी, ये संस्कार सैं तेरे, ना बड़ा छोटा घर में आवै ना, तो अपना आप ही नहीं होया करे, उन्नै चाह दे, पाणी दे। तेरे संस्कार भर दिए तन्नै उस बहू में, उसने कितना होंगे बेचारी नै। हाँ। प्यार तै समझाया करे। मेरा ही सर पर चढ़ी रहा कर माँ सारी बार, ये सत्संग में ये सिखावै है तू। मन्नै ना सिखावै, घणी ज्ञानो बनने की जरूरत ना सै, काम कर तेरा, खड़ी हो। ठीक सै, कर लूंगी मैं तो। या याद तो काढ होगी, मन्नै समझाण लागी। इसनै कितने एक संस्कार थे, मन डेरे चालन थे, आई थी जिब या ब्याही, सारे मन्नै चुगे थे, बाल बाणे भी ना आवे थे, इसकी माँ नै दे राख्या था लखण, इब या समझदार होगी। बहुआं नै दुखी करण ना दूं, मैं चाहे कितनी ये कर लूं। ले आई प्रिया पाणी? हाँ, ले आई। कित जा बेबे? काम करूँ थोड़ा और। मन्नै तेरे तै किमे बात करनी थी। बताओ। प्रिया, तू सुबेर की बात नै लेके इब ताईं नाराज सै मेरे तै? मैं क्यां तै नाराज होऊं थी, और सुबह इसी के बात हुई थी? माँ छोह में आ रही थी ना, तेरे तै चाह बनाण की कह दी अर मेरे तै नाट दी, अक किमे काम ना करिए। ओहो, फिर यो तो रोज का काम है, अर मन्नै तो आदत पड़ रही है सुणन की, इसमें के नाराज होणा था? प्रिया, कदे तू मन्नै तो नू नहीं समझ रही है कि मेरी वजह तै माँ तेरे तै छोह करे है? बेबे, सब एक से हैं। वो कह्या करे ना, जिसके ऊपर दुखां का पहाड़ टूट जा ना, उसके सब पाछे पड़ जा है। वाए मेरे गैल हो रही है। ना बेबे, मैं समझू सूं, हैं? अर मैं तो माँ नै कई बार कह्या करूँ, माँ बालक सै, समझ जाएगी, अर इसनै ताने ना दिया कर। पर जीजी, माँ पुराणे विचारां की है, अपणा आप तै ही समझेगी, समझाया तै ना मान्नै वा। बस बेबे, कोई ना समझे, अर गलती तो मेरी है। भगवान ने मेरी किस्मत में मेरी झोली भरनी ना लिखी, मेरी कोख खाली छोड़ दी, ना तो के मन्नै सुणा दे माँ इतनी। ए, माड़ा मन ना करे जीजी, या तो परमात्मा की देन सै, किसे नै बखत ते मिल जा अर किसे नै वारी। तू चिंता ना करे, तेरी भी गोद भरेगा ऊपर आला। कोई बात ना, भरेगा जब भर देगा। इतने थारे घर में काम करूँ हूँ और दो टाइम रोटी खाऊँ हूँ। आए प्रिया, इसी बात क्यों करे बेबे? मैं तो तन्नै अपनी छोटी भाण समझूं सूं, और जितना हक मेरा सै ना घर पे, उतना ही तेरा भी सै। हाँ, मन्नै बेरा है किसी की भाण मानती आई है, मैं सब समझूं बेबे, ये बात ना बनावे। आए बेबे, तू मन्नै इसी समझे सै, हैं? समझूं के हूँ, जो दिखे है वो ही बता रही हूँ। मैं के पागल सूं, अक पढ़ी लिखी कोन्या? मन्नै बेरा है कौन मेरे दुख तै दुखी है और कौन खुश है। ना जीजी, या तेरी सोच खराब सै। मैं तेरे दुख में शामिल हूँ पूरी तरियां तै, अर ऊपर आला तै मैं तो हाथ जोड़ जोड़ प्रार्थना करूँ हूँ अक मेरी बेबे की भी झोली भर दे। रहण दो बस, इतना झूठा प्यार दिखाने की जरूरत ना है। मैं सब जानू हूँ, अपने काम तै काम रख्या करो और मन्नै मेरा करण दो। बेरा ना या समझती क्यों कोनी? लो, चा पी लो। के बात प्रिया, क्यां तै उदास हो रही है इतनी आज? के बात, आज ही दिखी है के थमनै मेरी उदासी? घणी बातां तो बनावे ना, बता के बात होगी? थारी माँ अर भाभी कदे जीण देंगी कि ना मन्नै इस घर में सुख तै? क्यों, माँ अर भाभी नै इसा के कह दिया तेरे तै? के ना कह्या वो पूछो, सारे हाण मन्नै बांझ होण के ताने दिए जा हैं। इब इसमें मेरी के गलती है, वा बताओ थम मन्नै। फिर के हो गया तो? कोई ना, बड्डी सै तेरे तै, सुन लिया कर थोड़ी बहुत। अच्छा, कितनी सुनूं? और फिर इसे इसे ताने। माँ नै भी या चीज सोचनी चाहिए कि के कोशिश नहीं करी आप ही नै, सारे बाजे बजा के देख लिए, ये चीज कोई आदमी के हाथ में होया करे के? जब अपनी किस्मत में यो लिख्या है तो किसका जोर चल रहा है, या बता। सुन लिया कर थोड़ी बहुत तू, नीची खेंच लिया कर। तो या चीज माँ नै भी तो सोचनी चाहिए। और फिर नू तो है नी कि पोता पोती सै ही नी, रजत रह्या, और भाभी का एक और हो जाएगा एक बालक, कम तै कम थोड़ा तो सोचना चाहिए। ठीक सै, मैं बात करूंगा माँ तै अर भाभी तै, तू चिंता ना करे, ठीक सै? ठीक है, कर लियो बात। हाँ, ठीक सै, जा कर ले काम। माँ, मन्नै न्यू बता, यो राहुल काम ना करदा, ब्याह दिया थ्या दिया, इसनै समझा दे किमे, तेरी मानता हो तो। हाँ ये। मन्नै ब्याह करया था, तू ब्याहली आई थी, जिब मेरा छोरा कै साल पाछै काम करण लाग गया था, के बिजली पड़ै सै, कर लेगा, इब बालक सै, तेरा के तगाजा लाग रह्या सै? ए माँ, तगाजा तो ना लाग रह्या, पर न्यू कहा करां, आजकल के बालक इसे आवैं सै, वो बहू कहवैगी अपणा मुंह तै काम धंधा की, जब करेगा वो, फिर के इज्जत रह जाएगी? मैं समझा दूंगी। अच्छा, और तू बात बात पर थोड़ा सा छोरे नै ना धमकाया कर इब्बे, और बहू के आगै तो जमा ए ना धमकाया कर, वा भी कदर ना करेगी। ए माँ, के कदर ना करेगी, बस इन्नै तो खून पी लिया मेरा, दोनों बालकां नै। इसी तो या बहू हो रही सै, अर इसा यो छोरा हो रहा सै। आए, तू इन बहुआं के ऊपर बार बार आंगली क्यों उठाया करे? और रही बात कमाण की, बडला छोरा छोरे रुपये भेजै सै, विदेश में न्यू जा रहा सै, खर्चा तो बढ़िया चाल ए रहा सै, और तन्नै के चाहिए? माँ, उसकी कमाई तो कितने दिन पार पड़ेगी? और आजकल तो भाई भाई जब न्यारे हो जा सैं, जब वो न्यारा हो गया तो इसका काम क्यूकर चालेगा? इन दोनों भाइयां के बीच में तू दरार गिरवाओगी, तेरे संस्कार ही इसे सैं, तू इसी आडी आडी बात करे क्यों सै? इनका दिमाग में बैठ जाएंगी नी ये, तो वो न्यारे भी हो जाएंगे और तेरी तमन्ना पूरी हो जाएगी। बडला छोरा ना तै कोई ठा सके ऑब्जेक्शन, अक मेरे घर तै कमाणा तै यो घर चाल रह्या सै, कदे कही उन्नै? अब तू ए बड़ी दादी होगी, बालकां नै सुख तै रह लेण दे, और वो बहू कड़ै सै? भीतर ए होंगी माँ, बहू नै के पल्ला का बांध रही हूँ मैं। ना पल्ला का तो क्यां नै बांधै थी, घुर में बाड़ राखी सै। के हो गया दादी, क्यों छो मार रही हो? ए बेटी, के छो मारी सूं, इसी बात करै सै या, जो अपणे घर में जिक्रे भी कोनी। सवेरे तो माँ प्रिया पे छो आ रही थी, अर इब तू माँ पे छो आ रही है, बेरा नी इस घर में हो के रह्या सै। हाँ ए, मन्नै बेरा ए कोनी के चाल रह्या सै इस घर में, प्रिया पे छो हो रही थी। ना माँ, किम्मे बात कोनी, इन्नै माड़ी सी कह दे ना दोनुआं नै, तो मुंह फुला ले होड होड। माँ, माड़ी सी बात कोनी थी, तन्नै ताना मार दिया उसके, उसके के समझ में ना आती। इसा के ताना मार दिया मन्नै? अर मन्नै तो न्यू कह दे खाट पे बैठ जा, और उसनै सारी हाण काम कै लगाए राखै सै। फेर काम करण जोगी सै, के रह्या उसके? कोई बात ना माँ, काम तो वा करै सै, पर दादी आच्छी बात ना सै। उसनै नै माड़ी माड़ी बार में न्यू कहती रह सै, बांझ किते की, इसके तो बालक ना होते, बेरा ना कद राम सुणेगा। ये अच्छी बात ना सै माँ, न्यू ना बोल्या कर तू सारी हाण। आए, तू बहू नै बांझ कह सै, तन्नै शर्म कोनी आंदी? तेरे आपा में भीतरले में झांक के देख, तन्नै 10 साल पाछै बालक जामे थे, हैं? अर इस बहू के भी हो जाएंगे, या बुढ़ी होगी? हाँ, जामे थे माँ 10 साल पाछै। माँ, तन्नै बेरा है, प्रिया छो में भर रही सै, न्यू सोचै सै अक मैं भी तेरी साइड ए सूं, उसकी मेरे ना लेती। उसका बहम कदे ना खत्म हो। होगा। सुन गई? डिम्पल, बेटी मन्ने बता घर में के चाल रहा है, या ना बताया घूम नहीं है कदे की है। भाभी, तन्ने तो बेरा ए सै, भगवान ने ना सुनी जब उसमें किसका बस चालै सै। माँ सारी हाण ताने दिए जा है, बस या ए बात सै। इब तू भी की महात्मा होगी के? और बेटी, बालक पेट में हो ना, जिब तो लुगाई ने घणा और काम करना चाहिए, जो कि अस्पताल में जाण की जरूरत ना पड़े, और बालक आराम तै सुथरी ढाल हो जा, काम करया करे। हाँ माँ, यो फर्श भी इसा ए सै, पैर पारे पिट गया तो और किते तै, तू भी उल्टी शिक्षा दे है सारी। ना, माँ ने के बालक जम्मे सै, दड़ी दड़ी पीस्या करदी, और छह छह डांगर रख्या करदी म्हारी सासू, और घास के भरोटे ल्याया करदे, किते ना एक भी बालक मरया, सारे जामे सै। माँ, तेरा जमाना और था और इनका और सै, जिस तरह राखां नै न्यू रहण दे इन्ने। घणी बड्डी ना बणे, मैं बैठी सूं इब्बे। अच्छा, और बेटी काम करया करो, गेली रल मिल की दोनों दौर जिठानी, और प्यार तै रहा करो। दादी, मैं तो करूँ ही सूं, माड़ा मोटा तो करना भी चाहिए। माँ तो न्यू ए चिल्लाण लाग जाए। क्यों चिल्लाण लाग रही है? ए बेटा, घर में बड़ा बडेरा घर ने बांध के राख्या करे सै, और एक या तेरी माँ, हैं, बालकां में द्वेष भावना करे सै, बोले राहुल काम कोनी करदा। बेटा, काम धंधा मिले, अपना टोह ले, आराम आराम तै कर लिए, घर का समझदारी तै घर चाल्या करे सै। हाँ माँ, तू के घर जोड़न के काम कर रही सै? तू छोरा के स्यामी कहण लाग रही। मन्ने के न्यू कही थी कि छोरा ने बताइए तू, मन्ने तो तेरे ती ए तो बताई थी। माँ, के रोला कर रख्या घर ने? प्रिया भी कह थी। अच्छा, इब ये काम भी करण लागी के? सिखा दिया के? तू करवा रही सै ये काम, हैं? घर में द्वेष भावना फैलाण लाग रही। अर बेटा, या कम ना तेरी माँ, आगी समझ में, घर में आग लगाण लाग रही सै, या ना बसण दे। आए माँ, क्यों घर ने उजाड़ो, बस जाण दो मेरा भी घर। हाँ बेटा, घर मैं ए उजाड़ू सूं तेरा, थमने न्यू ना दिखा कि म्हारी माँ सै, म्हारी भलाई की कह सै। आए भाभी, माँ तो थी ले, दिमाग ते इसी, तू भी उसके गैल पड़ी रह सारी हाण। देवर, मेरी गलती कोन्या 1% भी। या माँ सै न, मन्ने तो खाट पे बैठाए राखे है अर उसने काम बताए जा है। वा जद तै न्यू सोच रही सै, अक हने बस जीजी भी न्यू ही सोचे है, अक माँ तो मन्ने सिर पे चढ़ा के राखे अर मन्ने सुणाए जा। बेटा, बेरा आज पाट्या मन्ने तो घर में के चाल रहा सै, अर खबरदार सै जब उतई की मैं कही तो, कोई ऐसा ना भी, समझ गई? अपना आप कर लूंगी, मैं संभाल लूंगी इसने। ठीक सै माँ, मैं तो किसे ने के मना कंदी, संभाल ले। मैं क्या खातर बैठी सूं? अर बेटा, कोई काम धंधा टोह ले, यो रोला भी खत्म हो जाएगा, तू काम करण लाग जाएगा तो। ठीक सै, मैं भी देख ल्यूँ दादी काम धंधा कोई। ठीक सै। अर उस बहू ने मैं पूछूंगी। ठीक सै, मैं कर ल्यूँ काम धंधा, इब मैं जाऊँ हूँ। अर घर भी में लड़ाई मत रख्या करो सारी हाण, ठीक सै? कोई ना रखदा बेटा। आ डिम्पल, तेरी भाण सै, दौर जिठानी भाण भाण होया करे, अपना रल मिल के ना काम करया करो। दादी, मैं के नाटू सूं काम की, बस न्यू सै, माँ न्यू कह सै भारी ना करया कर, पर माँ तो पीछे ही पड़गी, न्यू कह सै काम ए मत कर, वा रही वा कर लेगी। आए, वा के किसे की बेटी कोनी, वा घर का काम भी करे, थारी डांट भी सुणे, क्यों? ठीक सै माँ, कर लूंगी मैं भी थोड़ा बहुत। पढ़ी लिखी हो के किमे सोच ले, और जा दो कप चाय बना के ल्या। ठीक सै, ले आऊं सूं। और रोटी बना ली बाजरे की। ठीक सै। खड़ी हो ले दादी, बराबर में बैठ जा। मैं के करूँ माँ, करण तै ना देंदी काम ये। वो डांगरां ने बाहर बांध दे जा, खाणा ले सुक्के कर दिया कर, किमे कर लिया कर। ठीक सै माँ, तन्ने के सुहाऊं सूं मैं बैठी। ना सुहा और तो इतने साल आड़े राखूं ए कोनी। अरे। हाँ, इन बहुआं ने कह के मेरा धक्के मरवा दे, घर तै कढवा दे मन्ने। ना तो इनने कर्मां की, सारा दिन टिकली पाड़ी जा बहुआं गेली। बेचारी सूधी बहू सै, सारा दिन लागी ना काम कर, फिर भी टिगड़बाजी करी जागी। माड़ा गेट आगे खड़ी रहा कर सारी बार, और के काम सै तन्ने किमे? माँ, बाथरूम साफ करया था। अरे हाँ, मिला। बाथरूम साफ है। और मेरा छोरा ही भड़का दिया के तन्ने, साबत कुणबा मेरे खिलाफ कर दिया, ये के करके छोड़ेगी? मन्ने इसा के कह दिया किसे तै? किमे तो कही होगी, जब ये मेरे पाछे लाग रहे हैं सारे। माँ, घर में जो बात होंगी वे तो बताऊंगी आपके बेटे तै। फिर न्यू क्यों कह सै कि मन्ने इसा के कह दिया? कह भी गई और नाटे भी सै। फिर किमे गलत तो ना कहा ना, जो बात आपने करी वे ही कही है। तेरी जबान पे कंट्रोल रखा कर, इतनी लपर लपर ना चलाया कर इसने। हाय माँ, तू न्यू बोलण लाग रही, जबकि मेरी तो कोई गलती भी ना है किसे लड़ाई झगड़ा में। सारी बात थम ए शुरू करो हो, और जब मैंने कह दी तो उसमें क्या गलत कर दिया? हाँ, गलती भी म्हारी ए सै, हम कहवां ना तन्ने बांझ किते की। माँ, कम तै कम यो ताना तो ना दिया कर, मैं भी तेरी बहू ही हूँ, मैं भी अपना सब किमे छोड़ के तेरे घर में आ रही हूँ। बहू सै तो दे दे ना कोई लाल, हमने खिला लेवां। फिर या के मेरे बस की बात सै, या तो भगवान की मर्जी है, होवेंगे जद हो जाएंगे। कह दे ते टेसवे भाण लाग जा सै, भगवान की ए तो मर्जी कोन्या। हो ले भीतर नै। सुमड़ी। आई थी निरभाग। सुणै है के? एक पाणी गिलास ल्याइए। थमने माँ तै बात करी थी के? हाँ, करी थी ना। क्यों, के हो गया? बेरा ना। भी करी थी। बेरा ना, फेर आज मेरे पै चिल्लाण लाग री थी अक तन्ने तो मेरा बेटा भड़का दिया, सारे घर के मेरे खिलाफ कर दिए। मन्ने इसा के कह दिया थारे तै? जो बात तन्ने मेरे तै बताई थी, वे तो बात करी थी मन्ने माँ तै। फिर इसमें भड़काण आली कौन सी बात थी? माँ तो नू कहै तन्ने मेरा बेटा भड़का दिया। तो इसमें भड़काण की के बात आ गई? ताम ही देख लो इब, माँ नू ए सारी हाण कसे राखे जा है। मैं तो अपने घर का ने भी किमे ना कह सकदी। तू ये बता मैं के करूं? ना मैं तन्ने किमे कह सकदा, ना मैं माँ ने किमे कह सकदा। मैं तो लाठी बीच बिचाळै आ रहा हूँ। श्याणा, मैं के थमने नू कहूँ हूँ कि माँ के स्यामी बोलो, माँ के खिलाफ जाओ, पर राह की बात तो कर सको हो ना। ब्याही आ रही हूँ थारी गैल, कोई नू ए ना आ रही। मेरे प्रति भी किमे फर्ज कर्तव्य होंगे थारे। इब कौन सी बातां पे गौर करूं मैं? माँ नू कहै तू किमे काम धंधा नहीं करे। या बात तो ठीक ए कह है, काम तो थमने करना ही चाहिए। तन्ने भी बेरा है, मेरे ते प्राइवेट कंपनी में काम नहीं होवे। थम सब अपने अपने दुख बता दो, मैं किसने बताऊं? क्यूकर दिन काटण लाग रही हूँ इस घर में। ना तो मन्ने अपने पीहर भेजती अर ना उरे सुख तै रहण दे। मैं कौन से कुएं में पड़ूं? ठीक सै, रोवै ना तू, जा काम कर ले। हाँ, काम भी लिख्या है करम में, और सै भी के। बाला। हाँ बेबे। राम राम बेबे। राम राम, बैठ जा। बैठ गई। हाँ, ये ले। नया नया डोंगा सा ले रही तू। बेबे, ये डोंगे रो था प्रसाद, पोता था, उसका ना के बांडे है। अच्छा। और ले, तू तो आई कोनी, ये तेरी खातर ले आई सूं। मेरे तो याद ए ना रही तेरे जलवा पाणा। और आए, वो दूध भरे भरे डोंगे, ये किसने बंटवाए सै? ये वे छोरी आ रही थी, उसने बंटवाए सै। अच्छा। और? ठीक सै बेबे, और सुणा दे। बस जमा ठीक ठाक है। इब तू तो इब के बेरा कद बांटेगी अर कद ना। मैं तो नू सोची मखा ले वा तो आई कोनी, तू दे आ। आए, तू यो डोंगा देण आई सै, अक मन्ने उलाहने देण आई सै? ना बे, उलाहने कोनी दूं। मेरी बात सुण, तेरा तो यो काल पोता होया सै, अर मेरा पोता 8 साल का हो गया, अर तन्ने उस तै पहला खुआ आई थी मैं लाड्डू। फिर कोई बात ना बे, खुआ आई थी तो। अर यो डोंगा देण आई सै ना, तो मेरे बहू का बाळक होण दूं सै, अर कदे न कदे भगवान म्हारी सुथरी सुण लेगा ना, अर चाहे मेरे पोती हो जियो, तो भी तेरे थाली बांटूंगी मैं। ये मैं बडली की कोनी कहंदी, छोटली की कहूँ सूं तन्ने। वा भी तन्ने पोता का मुंह दिखाओगी के? हाँ ये, मेरे बरगा थोबड़ा आली, तन्ने कहंदियां नी जमा ए किण तै ना आंदी। मेरी बहू का भगवान सुणेगा, उस दिन हो जाएगा, हैं? अर ओड ओड बात तेरे अर मेरे बरगी का कहणा तो मुंह तै अच्छी लागै सै। बड्डा आदमी स्याणी बात करया करे, ताने नहीं दिया करे सै। आगी समझ में? ए, मैं कोनी करदी, सारा गाम में करे है थारे घर की चर्चा तो। मैं के ताने दूं थी बेबे तन्ने? ए, चा पीऊगी के? ए बेबे, मैं तो को चा पींदी ना तेरी, अर मैं तो मेरा घरां जा सूं। ए बेबे, जा। इसी इसी लुगाई हूँ घर पड़वाणी। मेरी बहू ने या इसे का की जा सै। वा पिंकी इसे के धोरे बैठी रह सै। ये मेरे दांव तसल्ली होगी, इतनी कोनी थी। अर फेर बहू ने ताने दे सै वा, इसकी कही उड़ी। अर डोंगा दिगाना देण आई सै। यो 2 रुपया का डोंगा मैं खरीद ल्याऊं बाजार तै। के जरूरी था म्हारे देणा? नमक छिड़कण आई सै जले पर नमक। स्वेटर बना दियो रजत की, मेरे पोते की। दादी। हाँ बेटा। के करण लाग रही है? ए बेटा, तेरी स्वेटर बनाऊं सूं। मन्ने दादी 20 रुपये दे दे ना। 20 रुपये? हाँ। के ल्याओगा बेटा? चीज लाऊंगा। बेटा, ये कुरकुरे करकरे सै ना, ये अच्छी चीज ना होंदी, ये ना खाया कर, हैं? और चीज जे खाओ ना, तो फल फ्रूट खाया कर, सेब, संतरे, केले, इस तरह वाली चीज खाया कर। आज, आज दे दे, काल को नहीं खाऊंगा। तू नू काम कर, तेरी चाची सै भीतर, प्रिया, हाँ। उस पर ले ले जा। दादी, मेरी मम्मी और माँ कड़े जा रही है? बेटा, तेरी मम्मी तो डॉक्टर के जा रही है, और वा तेरी माँ सै ना, वा भीतर सै। बाळक सै, चीज तो खाया ही करो, डोड बाळक। ले लेगा वा के नाटै है पीछे। चाची। हाँ बेटा। के करे है? कुछ ना, पाणी गरम करूँ हूँ। मेरी मम्मी कद आवेगी? ओहो, इब तो गई थी थोड़ी देर पहले। के बेरा डॉक्टर कै कितना टाइम लागे? टाइम लागेगा उननै आण में। बता के कह है? चाची, मन्नै 20 रुपये दे दे। के करेगा 20 रुपया का? चीज खाऊंगा। अच्छा, अपने भीतर सेव रखे हैं बेटा, वे खा ले ना। चाची, आज दे दो। ठीक सै, दे दूंगी मेरे लाल नै, पर घणी चीज ना खाया कर। ठीक। आज तो मैं दे दूँ, आगे तै ना लिए, ठीक है? हाय, इस छोरे कै क्यां तै हाथ लगाया तन्नै? रजत, तू जा बेटा खेल ले। तेरे तै किसने कही थी कि छोरे कै हाथ लगा, हैं? तेरे तै मना करा गया है ना, इसकै धोरै भी ना आया कर तू। मेरे हाथां में इसा के है माँ, इसी बात क्यों कर रहे हो थम? बात करूँ ना के करूँ? बांझ, तन्नै शर्म कोनी आंदी? इन बाळकां पे परछावा गेरेगी। हाय माँ, बांझ हूँ तो के हो गया? इसा के कलंक लाग रहा है मेरे में, जो मैं बाळकां कै भी हाथ नहीं लगा सकती? प्रिया, बेटी क्यों रोवै है? के बात? दादी। के बात बेटी? देख दादी, मन्नै रजत कै हाथ लगा दिया, तो नू कहे, तू बाळकां पे क्यों अपनी परछाई गेरे? सही कहूँ फेर। आए, तू आज तै काल होगी, क्यों इस बहू का रुआ रुआ के तन्नै के हाल बना रख्या है? हैं? शर्म कोनी आंदी तन्नै? हो जाएंगे होंगे तो, अर ना होंगे तो ना सही। अर बांझ, तू कितनी बड़ी सै, 10 साल में बाळक पैदा करे थे तन्नै। ये बोलै सै, साच तो बोले बोले, छलनी बोलण लागी। माँ, या मेरे छोरे की बहू सै, अर इसकै स्यामी इतनी ना सुणाओ मन्नै। तै ब्याह राखी ना, वो भी मेरा छोरा सै, तलाकी कोनी। आगी समझ में? अर तेरी इतनी हिम्मत क्यूकर होगी है, हैं? बहू तै अनाप शनाप बोलण की जरूरत नहीं सै। दादी, नू ना करो, माँ पै हाथ ना ठाओ। रो ना बेटी, मन्नै बेरा सै, या ये लक्षण है। ईब तो टिक जा निचली। गल गया होगा की तरह ईब तो। माँ, मन्नै के कर दिया इसा? अर जो किमे हो रहा है, उसमें भी मेरी के गलती है? या सब कुछ भर के मुँह आली, निर्भाग है। दादी, के हो गया? बेटी, इस बहू नै लुआण लाग रही सै, रजत ताईं 20 रुपये दे दिए। न्यू कह सै, छोरे कै धोरै क्यों खड़ी होई? छोरे पै छाया क्यों गेरी? फिर सही कहूँ सूं। बेटी, बाळक तो भगवान का प्रसाद सै, पर इतना बड्डा बोल बोलणा अच्छी बात सै? माँ, के सुणन लाग रहा हूँ मैं, तन्नै शर्म आणी चाहिए। हाँ बेटा, तू भी ठा दे हाथ, तेरी दादी नै हाथ ठा दिया मेरे ऊपर, बोलण तै के हुआ है? के कह सै, तेरी दादी नै मारी? सत्यानाशण, मन्नै के गोली चला दी? अर तू, या बहू आई थी उस दिन की जुल्म करण लाग रही, तन्नै शर्म आ सै? माँ, मैं तन्नै नाटी थी ना, घर में कलेश मत करिए। या कोनी मान्नै। भाभी, माँ कोनी मान्नै, घर में किमे बड़ी राड़ करवा के मानेगी। ठीक सै, ये सब मेरी वजह तै हो रहा है। मैं थारे सबकै आगै हाथ जोड़ूं, घर में ये कलेश ना करो। बेटी, मैं तो अपणे घरां चली जाऊंगी। तन्नै कित्ते कोनी जाणा, उरै रहणा सै। अर तेरी खातर राड़ कोनी होंदी, इसकी मारी हो सै राड़ घर में, या सभी घण की खाट। हाँ, मैं तो माणस मारूं सूं इस घर में, मन्नै गोली दे दो। ये भी घणी बोलै सै रे, ए निर्भाग है, थोड़ी सी भी शर्म सै के तेरै? दादी रुक जा तू। माँ, के बात सै, बाळक बाळक का रट्टा लगा राख्या सै, मेरे सै वे भी तो इस्से के सै। तेरे नै कौन सा सही राखै सै फेर या? दाऊ तो लाड करे, मांगे वाए चीज काढ के दे दे सै। हाँ, दे देगी। मैं जाऊँ आड़ै तै, थम रह लियो। हाँ, लिकड़ की जागी। बाहर पां टेक की देख, टांग काट लूंगी तेरी। पैर के लिकड़ की जागे, हमनै धसड़ की न्यारी दे सै। ठीक सै, मैं तो थारे घर के रोले तै दुखी हो लिया, अर मन्नै तो किमे काम की बात करी है, मैं तो उड़ै जाऊँ, मेरा काम देखूँ हूँ। ठीक सै? जा बेटा, लिकड़ कलेश तै बाहर, एक आधा तो बाहर रहो। जाए, मेरे खातर चाय घूंट बणा दे। ले आऊं सूं माँ बणा कर। अरे इन बहुआं कै स्यामी है ना, तू ताऊ जात ले ले मेरी, पाछै मन्नै जीण भी ना देंगी ये तेरे मरे पीछे। तू भी तो मन्नै धमकावै सै, इन बहुआं नै ना धमकाण दे मन्नै। राह की बात पर धमकाऊं सूं, आगी समझ में? तेरे ढाळ गेंडी कोनी पड़दी। हाँ, बोल। मैं बना लूंगी चाय। रहण दे बेटी, आप बणा ले, अभी के हाथ पाटिया सै। बतेरी खागड़ी सी पड़ी सै। रजत की स्वेटर बणा ली सूं बेटी, अर इसकी गिला ना मान्या करो, ठीक सै? अर पाछै यो छोटा बाळक और आओगा ना, इसकी भी बणाऊंगी। प्रिया, बेबे, माँ नै कहण दे जो किमे कह सै, मन्नै कोई एतराज कोनी। तू रजत तै बात कर, उसके साथ खेल, उसने रहण दो बस, बहुत होगी। मैं थमनै सबनै देख लिया, सब मेरे पाछै पड़े रहो। थम सब या चाहो कि मैं किस तरह इस घर तै लिकड़ जाऊं। या तो एक दादी है जिकी वजह तै मैं घर में रह रही हूँ, ना थमनै कोई नै मेरी खुशी और दुख का मतलब ना है। ना प्रिया, इसी बात कोनी बेबे, न्यू ना बोले तू। बस, मेरै हाथ लगाण की जरूरत ना है, अर ना मन्नै बेबे कहण की जरूरत है। अपणे बाळकां नै खुद संभाळो। इब इसनै कौण समझावै अक मैं इसकी भलाई की कहूँ सूं। रही बाळकां की बात, मैं तो कदे फर्क ना करती अक मेरे सै कि इसके सै। ले, छोरा नै समझा दूंगी, मेरे ते बाद उसके धोरे रह लेगा, अर सांझ नै उस्से के धोरे सुवा दूंगी छोरे नै मैं तो। हाँ ए भाभी, तू भी माँ नै थोड़ा समझाया कर, सारी हाण प्रिया के गैल पड़ी रह है, हैं? अर वा बीमार होगी तो फेर कौन संभाले बता? देवर, तू तो जाणै ए सै ना मन्नै, हैं? मैं तो प्रिया कानी बोल्या करूँ, माँ नै कुण समझावै? हम तो छिक लिए समझा समझा। वो कह्या करै ना, पिछड़ी सोच सै, अक्कल लागेगी ना जब समझ में आवेगी, इतणा ना आवे। थोड़ा बहुत माँ नै समझाया कर तू, चिंता में डूबी रहवै वा सारी हाण। ठीक सै देवर, चिंता तो माँ के ते के सै, माँ नै म्हारे सब का कर दी चिंता। इसकी राह घाट ना ई रोले की मन्नै ही काढनी पड़ेगी किमे ना किमे, देखांगे के बनेगा। अर तू घणी चिंता ना करया कर, काम देखण गया था, बणगी के काम की बात? हाँ भाभी, करी है बात, हो जाएगा वो काम, सेट हो जाएगा, तो उड़े ही करूँगा मैं। ठीक सै, अर प्रिया की चिंता ना करया कर। अर वाए बात सै देवर, सारे बाजे बजा लिए हमने तो, डॉक्टरां कै हम जा आए हैं। अर वाए बात सै, स्याणा सपटा की कह तो सै माँ, अक उड़ै ले चाल, उड़ै दिखा ल्या, उड़ै भभूति दिवा ल्या। अर तू तो जाणै ए सै, ये बाबे किसे घर बसावैं सैं, हैं? जा तै न्यू सोचां हां कोई ना, चार सुणा लेगी, बाहर तो कितै ना ले जाती, ना तो बेरा ना कित ले जाके खड़ी कर देगी इसनै। ना, कितै ले जाण की जरूरत कोनी। ठीक सै भाभी, होणा होगा तो उरे हो जाएगा, कुछ नहीं होणा, ठीक सै। या तो सही देवर। इसके हाथ बात तो है नहीं, ठीक सै, जो कुछ है ऊपर आला की मर्जी है, किमे होगा तो उरे हो जाएगा, फालतू में चिंता लेण की जरूरत नहीं है, ठीक सै। कोई ना, अर तू भी समझा दिए प्रिया नै, ठीक सै। माँ नै रजत का नाम लेकर उस तै डांट मार दी, अक छोरा तै क्यूँ बोलै थी, क्यूँ चीज चाज खुआई, कह दिए कोई ना, माँ का इसा ए दिमाग सै, अर बोल लेगी रजत नै, मन्नै कोई एतराज ना सै, ठीक सै? कह दूंगा मैं, ठीक सै भाभी, और तू भी समझाया कर उसनै किमे। ठीक सै, चल, चा बना दूं। ठीक सै भाभी। आ जा। एक्शन। हाँ ए भाभी, तू भी माँ नै थोड़ा समझाया कर, सारी हाण प्रिया के गैल पड़ी रह है, हैं? अर वा बीमार होगी तो फेर कौन संभाले बता? देवर, तू तो जाणै ए सै ना मन्नै, हैं? मैं तो प्रिया कानी बोल्या करूँ, माँ नै कुण समझावै? हम तो छिक लिए समझा समझा। वो कह्या करै ना, पिछड़ी सोच सै, अक्कल लागेगी ना जब समझ में आवेगी, इतणा ना आवे। थोड़ा बहुत माँ नै समझाया कर तू, चिंता में डूबी रहवै वा सारी हाण। ठीक सै देवर, चिंता तो माँ के ते के सै, माँ नै म्हारे सब का कर दी चिंता। इसकी राह घाट ना ई रोले की मन्नै ही काढनी पड़ेगी किमे ना किमे, देखांगे के बनेगा। अर तू घणी चिंता ना करया कर, काम देखण गया था, बणगी के काम की बात? हाँ भाभी, करी है बात, हो जाएगा वो काम, सेट हो जाएगा, तो उड़े ही करूँगा मैं। ठीक सै, अर प्रिया की चिंता ना करया कर। अर वाए बात सै देवर, सारे बाजे बजा लिए हमने तो, डॉक्टरां कै हम जा आए हैं। अर वाए बात सै, स्याणा सपटा की कह तो सै माँ, अक उड़ै ले चाल, उड़ै दिखा ल्या, उड़ै भभूति दिवा ल्या। अर तू तो जाणै ए सै, ये बाबे किसे घर बसावैं सैं, हैं? जा तै न्यू सोचां हां कोई ना, चार सुणा लेगी, बाहर तो कितै ना ले जाती, ना तो बेरा ना कित ले जाके खड़ी कर देगी इसनै। ना, कितै ले जाण की जरूरत कोनी, ठीक सै भाभी, होणा होगा तो उरे हो जाएगा, कुछ नहीं होणा, ठीक सै। या तो सही देवर। इसके हाथ बात तो है नहीं, ठीक सै, जो कुछ है ऊपर आला की मर्जी है, किमे होगा तो उरे हो जाएगा, फालतू में चिंता लेण की जरूरत नहीं है, ठीक सै। कोई ना, अर तू भी समझा दिए प्रिया नै, ठीक सै। माँ नै रजत का नाम लेकर उस तै डांट मार दी, अक छोरा तै क्यूँ बोलै थी, क्यूँ चीज चाज खुआई, कह दिए कोई ना, माँ का इसा ए दिमाग सै, अर बोल लेगी रजत नै, मन्नै कोई एतराज ना सै, ठीक सै? कह दूंगा मैं, ठीक सै भाभी, और तू भी समझाया कर उसनै किमे। ठीक सै, चल, चा बना दूं। ठीक सै भाभी। आ जा। बेटी, भगवान नै सुण तो खूब सुथरी ली, पर मैं न्यू जाणू थी, इब का पोती हो जाएगी, तो दो भाण भाई हो जाएंगे। पोता तो था ए पहले, अर इब भी पोता हो गया। चलो ले, भगवान की माया। दादी, क्यूँ चिंता करे है? बेटी प्रिया कै हो जावेगी। हाँ बेबे, ठीक है, सुनेगा मालिक उसकी भी। बेटी थोड़ी सी उदास उदास रही जा सै वा बहू, जी बळी जा सै देख देख की। अर मैं तो घणी ए समझाऊं सूं तेरी सासू नै भी, वा भी बात बात पै ताने दे सै, उसकी के आत्मा ना रोंदी प्रिया की बेचारी की। दादी, ठीक कह है तू, प्रिया तो इसनै गोदी में भी ना लेती, माँ के डर की मारी। मैं सोचा कदे फेर ताना ना मार दे। बेटी, ताने ताने कोनी, वा तो घणी कड़वी बोलै सै, हैं, अर समझाण तै भी ना मान रही। कोई ना दादी, मैं दूंगी बहाने सिर, जद तो लेवैगी। और के बेटी, उसका के चाह कोनी, जी तो उसका घणा ए करै सै। ठीक सै दादी। अरे, तेरी स्वाटर पूरी ना होई। बेटी, मैं तो चाह चाह म्ह हांडी गई थारै आगै पाछै, इब बणाऊंगी। ठीक सै दादी, बणा ली। हाँ, कर दूंगी तैयार मैं भी इसनै। दादी। हाँ बेटी। वे डोंगे दे आई सूं उन कै। बांट आई? हाँ। ए बेटा, ठीक करया। सारां कै दे आई ना? हाँ दादी, सारां कै दे आई। अर उसकै धनपति कै तो बेटा मिठाई भी दे के आणी थी फालतू थोड़ी सी। वे तो ना दे के आई, काकी नारायणी बुलावै थी तमनै। अच्छा, जा आऊंगी। हैं? तू चिंता ना करै, भगवान सुणैगा अपणी। अर मन में दुख ना पाया कर, उदासी उदासी ना रहा कर, हंसती खेलती रहा कर। ना दादी, इसी कोई बात कोनी। ठीक सै बेटी, आ जा, तू भीतर बैठ जा बेटी, बाळ में ना बैठै। प्रिया, मेरी कड़ दुखै, ले इसनै ले ले नै तू। के हो गया? ले। के देखै सै बेटी, उन्नै उन्नै ले ले। अर खिलाया कर। देख, दाऊ नाड़ कै हाथ लगा ले लाडो। हाँ। देख्या, गोदी में के सुथरा लागै सै, हैं? चाह तो बेटी कितना सै इसनै भी। दादी, जी तो घणा ए करै है खिलाण नै, पर बस घर में लड़ाई झगड़ा ना हो, ज्यां तै मैं डरती हाथ ए ना लगाऊं। बेटी, देवराणी जिठाणियां के बाळक न्यारे न्यारे ना समझ्या करैं, रळ मिल के पाळ्या करैं बाळकां नै तो। हाँ, या ही शिक्षा दी है। अरे आए, तेरे तै किसनै कही थी छोरे लेण की? छोड़ इसनै, ले पकड़ इसनै। आए, इसनै ले लिया तो के जुल्म हो गया? तन्नै ना बेरा, अर तेरे तै किसनै कही थी अक छोरे नै दिए तू, हैं? आए? तन्नै। बोले। क्यूं बेशरम हो रही सै? क्यूं मार्या करै बात बात पै बहू कै? इसनै न्यू कही थी मन्नै, तू हाथ ना लगा दे इसकै बाळकां कै। के हो जागा हाथ लगाणे तै? अब सुगनी तू। हे भगवान। माँ, इसने कोनी लिया, मन्ने तो खुद ही दिया था। तन्ने क्यों दिया था बिना बुझे? फिर के हो गया? इसका भी तो किमे लागता होगा। लाग रहा सै इसका किमे। इसे का लाग रै तो भगवान इसे की नहीं सुण ले रे? सुण लेगा भगवान, इसकी भी सुण लेगा। या कोनी समझै। आज पीछे इसका हाथ में पा गया ना मन्ने ये छोरा, तेरा ध्यान लगा लिए। ए, के बात होगी? कोई मन्ने तो बताओ, के चाल रहे हो घर में? श्याणा, बेबे नै मेरे तै डुग्गू दे दिया गोदी में। माँ नै हाथ में तै खोस के मेरे थप्पड़ मारया कि आज के बाद घर के बाळकां कै हाथ नहीं लगावेगी। अरे माँ, इसा के हो गया यो? बेटा, इसका भाग्य में कोनी बाळकां नै गोदी में लेणा। अर जै इसकी किस्मत में होंदा तो भगवान नै नहीं दे देंदा इसनै? माँ, बहुत दिन हो लिए हैं, इब इसने कोई किमे नहीं कहेगा, ठीक सै? बेटा, ये निर्भाग सै, मेरी बात क्यों कोनी मानता तू? अर माँ, तम क्यों कोनी सुणते? ऐसे एक भगवान है। बस माँ, जै या निर्भाग सै तो मैं भी निर्भाग सूं, अर आज के बाद मैं इस घर में कोनी रहूं। क्यों बेटा, तू क्यों कोनी रहवै इस घर में? तेरा के कसूर सै? अर घर तै जागी ना तो इसने काढ दे। या भी उरै रहेगी अर छोरा भी उरै रहेगा, कोई कोन जा घर तै बाहर। बस दादी, इब ना रहां मैं इस घर में। श्याणा, झाळ झाळ में इसे फैसले ना लिया करै। कोई बात ना, माँ बाप सैं अपणे, कह भी दिया करै, अपणा फर्ज है सुणन का, पर इतना बड़ा फैसला ना ल्यो। ना प्रिया, बस तन्ने बहुत सहन कर ली, बहुत बर्दाश्त कर ली, इब ना रहां हम। ठीक सै? इब तो खुश है तू, छोरे का घर उजाड़ के। देवर, कित्ते जाण की जरूरत कोनी, मैं माँ ने समझा लूंगी। तू के समझा लेगी माँ ने? बस भाभी, बहुत हो ली। देवर, रुक। प्रिया, माँ का यो ऐतराज सै ना, अक तेरे बाळक कोनी होंदे। बांझ बतावै है ना तन्ने, इसकै थ्यावस कोनी ने एक भी दिन की। ठीक सै तो आज यो एक काम करणा है, यो बांझ का ठप्पा ही हटाणा है आज। ले, पकड़ छोरे ने। हाँ, मैं कहूँ हूँ, पकड़। बेटी, ले ले। यो तेरा ए सै, अर पकड़, सोचे मत ना। डरै ना, ले ले। ले। इसका के देखै सै? देवर, यो एक बेटा थारा सै अर रजत म्हारा बेटा सै। फर्क तो कोनी दोनों बाळकां में, बस मेरी बेबे ने बांझ बांझ कह्या करते ना, बस वो कलंक मिट जाएगा। दादी, तू खुश सै ना? खूब खुश सूं बेटी। वाह मेरी लाडो, इसी भली तो वा सच्ची औरत दे सकै सै, जिसके दिल में दया हो। हाँ, ए तन्ने यो के करे सै? छोरे ने मारणा चाहवै सै के? माँ, आज ताईं सब है ना इस घर में अपणा फैसला खुद ले रहे थे, एक फैसला मन्ने भी ले लिया। आज तै डुग्गू है ना प्रिया का बेटा है अर प्रिया इसकी माँ सै। शाबाश बेटी। बेटी, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। प्रिया बेटा, मैं बहुत शर्मिंदा हूँ। मैंने बहुत अत्याचार करे तेरे पर। अर आज तो डुगू पोता मेरा तेरा ही बेटा सै। बेटी, जेठ का बेटा, पेट का बेटा, देवर का बेटा, अपना बेटा, कोई फर्क थोड़ी हो सै। वो तो एक के परिवार का वंश है, हैं? हाँ। बस सोच अलग-अलग हो जा है, समझ अलग-अलग हो जा है। हाँ माँ, आज तक मेरे दिमाग पर पत्थर पड़ रहा था, अक मैं बालकां खातर इतने ताने दूं थी बहू ने। बेटी, दोनों बेटे तेरी ए कोख तै जामे सैं। हाँ माँ। तो फिर इनमें के फर्क रह गया? बेबे, मैं हमेशा आपने गलत समझती आई कि आप भी माँ की ज्यों मेरा बुरा ए चाहो। मेरे बांझ होण का फायदा देखो। मन्ने नहीं बेरा था कि आपका दिल इतना साफ है। आज आपने मेरा घर बसा दिया। ना प्रिया। यो एहसान आपका जिंदगी भर ना भूलूं। ना, एहसान कोई कोनी, सोचण की बात सै। देख, यो तन्ने चाची कहवै, जब भी तू इसने लाड करे, अर इब माँ कहवैगा, जब के कम लाड करेगी? हाँ बेटी, इब चाल, मेरे पोते ने खिलाऊंगी। आजा बेटी। आ जाओ बेटा, खूब दाऊ हंसते खेलते रहो। माँ। इब सुणे बात, तू जच्चा जच्चा जरूर सै, बच्चे की माया सै। हाँ माँ। हाँ बेटी, तू तेरा ध्यान राखिए, डुगू का ध्यान तो इसकी चाची आप राख लेगी। चाची नहीं माँ, डुगू की माँ ध्यान रखेगी। हाँ बेटी, मेरा दिमाग तै लिकड़ गई थी, आज तो इसकी माँ प्रिया सै।